जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत हैं। खबर निकल के आ है कि असम के 2025 और 2026 के बजट में असम के चाय बागान में कार्यरत आदिवासी मजदूर मन के लगिन 5000 रुपया करके हर एक आदिवासी चाय मजदूर के देवे के बात असम सरकार करत है। हमरे चकित है कि बीजेपी सरकार हिमंत विश्व शर्मा के अगुवाई में इसन खब एक काम हाथ में ले ले है, लेकिन असम के चाय मजदूर आदिवासी मन जे डिमांड करत है, मांग करत है, आदिवासी मन के एसटी देवे के बाद, न्यूनतम वेतन देवे के बाद, जमीन के पट्टा देवे के बाद, ई मन के बिल्कुल अनजान बन के कोनो नहीं कहत है। लेकिन 2025 और 26 के बजट में 5000 रुपया करके एक्स्ट्रा इनाम आदिवासी चाय मजदूर मन के देवे कर का मतलब है? के एकर जरूर कोनो मतलब है, जेके हमरे ई वीडियो में चर्चा करो, तो बने रहो वीडियो के अंत तक। 2025-26 যি অসম চৰকাৰৰ বাজেটত ইতিমধ্যে আমি দেখিবলৈ পালোঁ, চাহ শ্ৰমিকসকলক তেখেতসকলে এককালীনভাৱে টকা 5000 দিবলৈ যিটো সিদ্ধান্ত লৈছে আৰু যি এই মানসিকতাক আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা আমি নিন্দা জনাইছোঁ আৰু গৰিহণা দিছোঁ। কাৰণ বিজেপি চৰকাৰে আমি কি বিচাৰিছোঁ, বিজেপি চৰকাৰে আমাক কি কৈছিলে, বিজেপি চৰকাৰে এই আদিবাসী চাহ শ্ৰমিকক প্ৰতিশ্ৰুতি কি দিছিলে, মনত ৰখা উচিত। তেখেতসকলে কৈছিলে, বিজেপি চৰকাৰ অহাৰ পিছত চাহ শ্ৰমিকৰ দৈনিক মজুৰি 351 টকালৈকে বৃদ্ধি কৰিম বুলি কৈছিলে। তেখেতসকলে কৈছিলে, বিজেপি চৰকাৰ অহাৰ পিছতে আদিবাসী চাহ শ্ৰমিকৰ যি জনজাতিকৰণৰ যি মৰ্যাদা তেখেতসকলে প্ৰদান কৰিম বুলি কৈছিলে। তেখেতসকলে কৈছিলে, চাহ শ্ৰমিকক যি মাটিৰ অধিকাৰ, মাটিৰ ম্যাদী পট্টা প্ৰদান কৰিম বুলি কৈছিলে। কিন্তু যি যি আমাৰ স্থায়ী সমাধান, এই স্থায়ী সমাধান তেখেতসকলে নকৰে। একমাত্ৰ আদিবাসী চাহ শ্ৰমিকৰ ভোটৰ স্বাৰ্থত, ভোট লোৱা স্বাৰ্থত তেখেতসকলে টকা 5000 দি আমাৰ সৰল কৰা আদিবাসী মানুহৰ ভোট যি কিনিব বিচাৰিছে, আদিবাসী ছাত্ৰ সন্থা কিন্তু ধিকাৰ আৰু গৰিহণা দিছো। আমি এইখন বিজেপি চৰকাৰক সকীয়াই দিব বিচাৰিছো, আপোনালোকে চাহ শ্ৰমিক তথা আদিবাসীৰ যদি ভোট লাগে, এইবাৰ আপোনালোকে যি আমাৰ অস্থায়ী যি সমস্যা আছে, যেনেকে জনজাতিকৰণ, চাহ শ্ৰমিকৰ দৈনিক মজুৰি, আদিবাসীসকলক ম্যাদী পট্টা প্ৰদান কৰা, এইখিনি মূল মূল ইছ্যুবিলাকে আপোনালোকে পূৰণ কৰক। নহ'লে চাহ শ্ৰমিক তথা আদিবাসী উদ্যোগত অঞ্চলত বিজেপি তথা বিজেপিৰ নেতা কৰ্মী কিন্তু প্ৰৱেশ কৰিব নোৱাৰিব। असम के आदिवासी चाय मजदूर मन लगातार भारत के स्वाधीनता संग्राम करे के समय से ही, 1947 से ही एसटी पावे के लगे लगातार मांग करते आवत है। आदिवासी संगठन छोटनागपुरी छात्र सम्मेलन के द्वारा शुरू करल ये आंदोलन और मांग आज भी लगातार आदिवासी मन करते हैं। 75 साल तक इसन आंदोलन चलते आए, फिर भी असम के कांग्रेस सरकार जे 60 से 65 साल असम में राज्यत्व करलक, सरकार चलालक और बीजेपी सरकार जो फिलहाल 10 से 11 साल तक लगातार असम में सरकार चलाते हैं, वो हमार आदिवासी मन के एसटी के दर्जा देख नहीं चाहते। चाय मजदूर मन के न्यूनतम वेतन देवे के नहीं चाहते, जे आज शायद 500 रुपया तक हो और आदिवासी मन के मत्ती जमीन के मियादी करे के नहीं चाहे। चाय बगान के ceiling surplus land के हमार आदिवासी मन के बीच में वितरण भी नहीं करत है, नहीं देवात है। इसन बहुत सारा काम जकर द्वारा हमार आदमी मन आगे बढ़ सकता है, शैक्षिक दिश से उन्नति कर सकते हैं, सेके देवे के नहीं चाहिए। हमरे सब कोई जानिला। जो बीजेपी सरकार आरएसएस के द्वारा संचालित हुआ थे और आरएसएस आदिवासी मन के वनवासी कहेला। भारत के प्रधानमंत्री मोदी भी खुद असम के आदिवासी मन के वादा कर रहे, 6 महीना के भीतर में आदिवासी मन के एसटी के दर्जा देवल दे, अगर असम में बीजेपी सरकार बन जाए तो। और उस सोच के बीजेपी सरकार पार्टी के आज आदिवासी मन वोट भी दिलाए और जीता लाए भी, मगर मोदी खुद अपन वादा से मुकर गए। हिमंत विश्व शर्मा खुद कह रहे कि 90% एसटी बने के काम खत्म हो जाए, अब केवल 10% काम बाकी है, जेकर से आदिवासी मन एसटी के दर्जा पाए जाए, लेकिन आज भी नहीं हो। तो हमरे एखन कैसन विश्वास करे सकत कि असम सरकार हमरे के एसटी देवी, हमरे के न्यूनतम वेतन 500 तक बढ़ाए देवी? कैसन हमरे विश्वास करे सकब कि हमरे के मट्टी मन के जमीन के मियादी करे के लिए उपाय करे, चाहे नियम बनाई? ऐसन कोनो देशक नी देखा। और सेकर ले जे 5000 रुपया दे के हर आदिवासी चाहे मजदूर के ठके चाहते, ई बात स्पष्ट हुआ। इकर से वो केवल वोट ले चाहते। एखन वो एसटी के बात तो कर नहीं सकी, काहे कि नहीं दे से लगिन वो 5000 रुपया दे के आदमी मन के ठके चाहते। हमर आदिवासी मन के एक बात जाने का है, असमिया में कहल जाएला, "परोर हाथ सुआ पात, अपन हाथे जगन्नाथ।" हमरे यदि एसटी पावे के चाहती, हमर दरमाहा न्यूनतम वेतन पावे के चाहती, हमरे के शिक्षा के दिशा में आगे बढ़े के चाहती, हमर माटी मन के मियादी करे के चाहती, तो हमरे के खुद अपन हाथ में सत्ता के आने का है। जब तक हमरे सत्ता के अपन हाथ में नहीं आना, तब तक ले हमरे कोनो नहीं पाओ। आज बीजेपी और कांग्रेस पार्टी हिंदू मन के रहते, ब्राह्मण मन के रहते और सेकर ले ऊ मन पूरा देश के दखल करके रहे थे। आरएसएस इके अपन हाथ से चलाते, ब्राह्मण मन के लगिन चलाते, हमर आदिवासी मन के लगिन नहीं, दलित मन के नहीं, पिछड़ा मन के लगिन भी नहीं। और से लगे हमरे के अपन हाथ में राजनीति के आने का है। जब तक हमरे अपन हाथ में नहीं आना, तब तक ले हमरे के लगिन कोई काम नहीं कर पाए। हमर घर के बनाए हमर काम है। और से लगे असम के हर एक आदिवासी मजदूर से अनुरोध है कि 5000 रुपया से हमर कोनो आगे बढ़े नहीं सकब, कोनो बड़का उन्नति नहीं हुई, लेकिन एसटी हमरे के पावे का है, हमरे के न्यूनतम वेतन पावे का है, हमरे के जमीन के मियादी करे का है, शिक्षा दीक्षा में आगे बढ़े का है। इस सब काम के लगिन हमरे के अपन आदिवासी पार्टी है के और उके है जिताए गए। उके जिताए गए हमरे के असम में हमार लगिन एसटी, न्यूनतम वेतन, मियादी मट्टी सब कुछ करे सके। सेकर लगिन बीजेपी के ई चाल के नजरअंदाज करबा छोड़ देबा। 5000 में हमरे के कोनो नहीं भेटे, लेकिन अगर हमार आदिवासी पार्टी जीत जाए, तो हमरे हमर गोटा असम के आदिवासी मन एसटी के दर्जा पावे के जरूर नियम एक बनाल जाए और मिली। सेकर लगे राउर मन से अनुरोध है कि राउर मन सोच समझ के ई काम के करे, आदिवासी पार्टी की जिताए के हमरे के आगे बढ़ाए के। ई ब्राह्मण मन के पार्टी कांग्रेस, बीजेपी मन के नहीं देव। हमरे के ठके ना बीजेपी और कांग्रेस कहे ना कि हमर पार्टी है के, असल में ना लगे वो मन खाली। राजनीति सत्ता में आवे के लगिन हमार आदमी मन के मन ठाइक के वोट लेवन और वो वोट पावे के लगिने सरकार 5,000 करके हरेक आदिवासी चाहे मजदूर के देवे के ई प्रस्ताव करे। ई एक ठके के बहुत बड़का रास्ता है कि हमार तो हमरे नहीं ठका। अच्छा से जान लो कि हमरे के आगे बढ़े का है, अपन जाइत के, अपन घर के, अपन समाज के आगे बढ़ाए का है, तो हमरे के अपन आदमी के, अपन जाति के जे पार्टी है से के जिताए का है और जिताए के हमरे आगे बढ़े सकते। राउर मन के सोच कैसन है इकर विषय में, कमेंट में जरूर बतावा और अगर ठीक लगलक तो लाइक कर देवा, शेयर करबा और कमेंट जरूर करबा। अगर कोई नया आ चैनल में तो चैनल के सब्सक्राइब कर देवा और बेल आइकॉन के भी बजा देवा, ताकि राउर मन के थिन मोर वीडियो के सूचना जल्दी पहुंच सके। अगले वीडियो में फिर मिलब। जोहार।